बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम ज़मूंग द ननने वीडियो टॉपिक दे पार्ट्स ऑफ सेंटेंस पा नननी क्लास के बाद द फिक्री चुकुम पार्ट्स यानी बरखी वी हागा ब डिटेल सरा एक्सप्लेन कीगी नो जमा सरा तर आखिरा पूरी उसी अवकादा वीडियो दस्ता सो खशवा नो जमा द यूट्यूब चैनल इंग्लिश स्किल्स दर सरा हूँ सब्सक्राइब टाइम नाखलम राजे चे खपल क्लास स्टार्ट कु अवल बपा दे जानुना पोहा कुचे सेंटेंस सता वाई सेंटेंस द combination or group of words that give complete meaning thought or idea is called sentence फिक्रा द लफ्ज़नो हागा मजमुगा या ग्रुप कुमा चे पूरा माना लरी हागेता वयलिशी सेंटेंस या जुमला यानी चे वर्ड्स रसरा यौजीशी औ ब्या कंप्लीट मीनिंग वर्कड़ीनो देता वयलिशी सेंटेंस द कॉम्बिनेशन और ग्रुप ऑफ वर्ड्स दैट गिव कंप्लीट मीनिंग थॉट और आइडिया इसको सेंटेंस फ़िक्रा द लफ्ज़नो हागा मजमुगा या ग्रुपी कुमा चे पूरा माना लरी माडिया वो वज याद दीवी चे मुंगा द शुरुना वाखला तर ओसा पोरे दा आवरू चे द सेंटेंस 3 पार्ट्स वी यानी सब्जेक्ट वर्ब और ऑब्जेक्ट खुदा दुमरा सिंपल नदा द सेंटेंस दुआ मेजर पार्ट वे या वता सब्जेक्ट वयलिशी और बलवी जमुंगा प्रेडिकेट सब्जेक्ट दा वले दुमरा मोहम दे और द सेंटेंस के सा रोल दे और हम दगा से दा प्रेडिकेट सतावाई और दा बमुंगा पा सेंटेंस के संगा पे जानू नो ददे द पारा राजे चे दा खपल क्लास उड़ान दे बूजू सब्जेक्ट इज अ वर्ड फ्रेज और क्लास that tells what or whom the sentence is about subject da the fikre haga hisawi द कुमे पबारा के चे सना सा खबरा कीगी यानी हागा कस या सीज कुम चे सेंटेंस के ज़रिए बहसवी या सेंटेंस के ये जिक्र कीगी हागे ता सब्जेक्ट वयलिशी या पसदा लफ्ज़ों के कारकाउन के मुंगा चवरता फाइल वायु दा सब्जेक्ट दे यानी द सेंटेंस हागा बरखा द कुमे पबारा के चे खबरा कीगी द सद वजना चे दा सेंटेंस जोड़ा शिवी हागे ता वयलिशी सब्जेक्ट predicate is the part of a sentence that tells what the subject perform or is predicate da the fikre haga barkhawi kuma che subject explain kawi यानी द सब्जेक्ट पबारा के मुगला सना सा इंफॉर्मेशन सना सा मालूमात राकवी प्रेडिकेट द सेंटेंस हागा बरखवी द फिक्रे हागा बरखा कुमा चे सब्जेक्ट एक्सप्लेन कवी द सब्जेक्ट पबारा के इंफॉर्मेशन वर कवी मालूमात वर कवी हागे ता वयलिशी प्रेडिकेट नो माडिया वज मिंदरम चता सब प सब्जेक्ट और प प्रेडिकेट बांधे पोशिवी वय ओज द खप हदलो द पारा राजी च द एग्जांपल उगुरु और द सब्जेक्ट और प प्रेडिकेट बांधे च जानुना खा पोहा कुम एग्जांपल माजिद इज अ गुड बॉय ओस का दे एग्जाम्पल ला उकतलिशुनो पदे के बा मुंगा सब्जेक्ट संगा पे जानू और प्रेडिकेट बा संगा पे जानू नो अवल मुंगला दा कथ पकार दी चे दा सेंटेंस द चाप बारा के दा यानी द दे सेंटेंस मौजू सोक पके ज़ेरे बहस चनो का उकतलिशी दा सेंटेंस द माजिद पबारा के द दे सेंटेंस मौजू माजिद दे जका चे माजिद इज अ गुड बॉय नो दलता द माजिद दा उस दे सब्जेक्ट और इज अ गुड
بو وایي دا اوس پریډیکیټ دی ځکه چې دا د سبجیکټ ماجد ایکسپلین کوي ډسکرایب کوي وایي چې ماجد دا سبجیکټ شو یو ښه هلک دی نو دا دلته ډسکرایب شو نو مای ډیر هو واز لکه څنګه په دې اگزامپل کې تاسو وکړه چې ماجد سبجیکټ دی او از ا ګډ بو وایي دا پریډیکیټ دی ماجد ځکه سبجیکټ دی چې دا د دې سنټنس موضوع ده دا سنټنس د ماجد په باره کې جوړه شوې ده او از ا ګډ بو وایي دا پریډیکیټ دی ځکه چې دا موږ له انفارمیشن راکوي د ماجد په باره کې اوس که وکتلی شي د دې سنټنس دوه میجر پارټس دي یو دی سبجیکټ او بل دی پریډیکیټ اوس به سبجیکټ او پریډیکیټ لږ نور هم په ډیټیل سره ایکسپلین کو د دې دپاره چې د ستاسو دا کانسیپټ په لخوا کلیر شي نو دا ویډیو تر اخره پورې وګورئ سکیپ کوئ یې ما سبجیکټ ایکچولی د سبجیکټ ټو کاینډ دی یو ته سمپل سبجیکټ ویلی شي او بل ته کمپلیټ سبجیکټ ویلی شي simple subject is a main word that tells what or whom the sentence is about simple subject دا یو main لفظ وي یعنی ناون یا پروناون وي کوم چې په سنټنس کې زر بحث وي یعنی په سنټنس کې د هغه په متعلق د هغه په باره کې خبره کیږي یعنی سمپل سبجیکټ دا هغه ناون یا پروناون وي کوم چې په فقره کې زیر بحث وي په فقره کې ذکر کیږي د هغه د وجې نه فقره جوړوي لکه اوس په دې مثال کې زاهد از ا ډاکټر اوس زاهد چې کوم دی دا یو ورډ دی او دا ناون دی او دا سبجیکټ دی ځکه چې زاهد از ا ډاکټر په دې سنټنس کې زاهد زیر بحث دی د دې سنټنس چې کومه موجوده هغه زاهد دی د سمپل سبجیکټ نه پس به اوس وګورو کمپلیټ سبجیکټ The complete subject contain all the words that is what or whom the subject is about. Complete subject دا بیا یو لفظ نوی بلکې دا د لفظونو مجموعه وي ګروپ وي یعنی یا به فریز وي یا به کلاز وي لکه په دې مثال کې the 4 new students arrived late دلته چې کوم دا the 4 new students دی دا اوس سبجیکټ دی او دا کمپلیټ سبجیکټ دی نو زه امید لرم چې تاسو به په سمپل سبجیکټ او په کمپلیټ سبجیکټ باندې هم پوه شوي وئ د دې نه پس اوس راځئ چې وګورو پریډیکیټ چې په پریډیکیټ کې کوم ایلیمنټس دي او د هغې په سنټنس کې څه رول دی نو یاد دې وي چې په پریډیکیټ کې زموږ سره کوم مین ایلیمنټس دي هغه دي درې یو د زموږ سره هیلپینګ ورب او بیا په هیلپینګ ورب پسې زموږ سره چې کوم دویم ایلیمنټ دی د پریډیکیټ هغه د ورب او بیا په دریم نمبر کې زموږ سره اوبجیکټ دی یاد دې وي چې دا د سنټنس پارټس نه دي هیلپینګ ورب مین ورب یا اوبجیکټ دا د پریډیکیټ ایلیمنټس دي دا به په پریډیکیټ کې وي اوس د هیلپینګ څه رول وي په سنټنس کې او ورب دا څه کردار لوبوي او اوبجیکټ دا به مونږه څنګه په سنټنس کې راوباسو په دې باندې د ښه پوهېدلو دپاره به اوس یو ځان لا ایکسپلین کیږي نو اول به هیلپینګ ورب ایکسپلین کو چې هیلپینګ ورب څه ته وایي او د په سنټنس کې څه رول وي یاد دې وي چې هیلپینګ ورب لا اگزلری ورب هم ویلی شي is used in forming tense moods and voice of another word. Helping verb is used before main verb. Helping verb da tense जोड़ावलो के the main verb help कोई या the sentence mood जोड़ावी या voice mean active और passive voice जोड़ावी
पा टेंस के लका जमूंग सरा सिंपल प्रेजेंट टेंस, प्रेजेंट कंटिन्यूस टेंस या पास्ट परफेक्ट टेंस हम दगा से सिंपल फ्यूचर टेंस और द देना अलावा पा मूड के लका द सेंटेंस चुकुम द इंपेरेटिव मूड वी, इंटरोगेटिव मूड वी हम दगा से पा वॉइस की चुकुम वी दा जमूंग सरा एक्टिव वॉइस और पैसिव वॉइस पदे के चुकुम दे दा हेल्पिंग वर्ब यो मेन रोल लरी और हेल्पिंग वर्ब चुकुम दे दा द मेन वर्ब ना फर्स्ट इस्तेमालेगी यानी द मेन वर्ब ना उड़े इस्तेमालेगी लका उस पा दे एग्जाम्पल ला उका तलिशिनो ही इज प्लेइंग क्रिकेट दलता चुकुम जमूंग सरा हेल्पिंग वर्ब दे हागा दे इज और द सेंटेंस द प्रेजेंट कंटिन्यूस टेंस सरा ताल्लुक लारे यानी द प्रेजेंट कंटिन्यूस टेंस सेंटेंस थे और द टेंस प्रेजेंट कंटिन्यूस टेंस थे ही इज प्लेइंग क्रिकेट दलता द इज चुकुम दे द हेल्पिंग वर्ब दे द पदे टेंस जोड़ा बोलो कि किरदार लोबा बोले दे उस नेक्स्ट एग्जाम्पल ही हैज प्लेड क्रिकेट दलता चुकुम द हैज दे द उस हेल्पिंग वर्ब दे और द सेंटेंस द प्रेजेंट परफेक्ट टेंस सरा ताल्लुक लरे यानी द प्रेजेंट परफेक्ट टेंस जुमला दा फिक्रा दा और द हैज द चुकुम द हेल्पिंग वर्ब दे द चुकुम दे द टेंस जोड़ करे दे द देना मुंगला पता लगी चे द प्रेजेंट परफेक्ट टेंस जुमला दा हम दगा से पदे नेक्स्ट एग्जाम्पल के चुकुम द वाज दे ही वाज प्लेइंग क्रिकेट हागा द क्रिकेट लोबा का वाला द वाज द पास्ट कंटिन्यूस टेंस सेंटेंस थे यानी द सेंटेंस द फिक्रा द पास्ट कंटिन्यूस टेंस सरा ताल्लुक लरी और द मुंगा ऊपर जंदरा द हेल्पिंग वर्ब वाज ना यानी मुंगा का उली शु पासाने सरा छे पा हेल्पिंग वर्ब बंदे जमुना पुई को ब्याद हागे पजर ये सरा टेंसेस उ पे जानू और हम दगा से लका पदे बल एग्जाम्पल के ही विल प्ले क्रिकेट दाउस फ्यूचर टेंस थे सिंपल फ्यूचर टेंस और दा मुसंगा ऊपर जंदलो दा मुंगा द दे हेल्पिंग वर्ब वेल ना ऊपर जंदलो यानी द दे वेल ना द पता बोले के दला चे द सिंपल फ्यूचर टेंस सेंटेंस थे और द सेंटेंस द सिंपल फ्यूचर टेंस सरा ताल्लुक लरी नो पता सब टेंस नो बंद जमुना पोहा कवल वाले नो ब्या हेल्पिंग वर्ब दे इंपॉर्टेंट दे चे भागे बंद तासो जानुना पोहा कहीं माय डियर वाज द हेल्पिंग वर्ब ओस प हेल्पिंग वर्ब से चे द प्रेडिकेट द्वयम कम एलिमेंट्स थे हागा दे मेन वर्ब ओस मेन वर्ब द देश रोल भी सेंटेंस के द किरदार लोबाविनो राजे चे पदे बांधे जमुना पोहा को मेन वर्ब द एक्चुअली पखपला इज अ वर्ड दैट एक्सप्रेसेस फिजिकल एक्शन मेंटल एक्शन और स्टेट ऑफ बीइंग मेन वर्ब द पखपला या लफ्ज भी कुम चे जुश्मानी या बदनी एक्शन काम कार दाशो का द देना एलावाजी हनी काम या अमल शो कवी हम दगा से चुकुम दे स्टेट ऑफ बीइंग यानी जारी हालत शो कवी लका पा दे एग्जाम्पल के ही इज फिक्सिंग का वो दलता चुकुम द फिक्सिंग दे दाओ सबेन वर्ब दे और द प्रेडिकेट सेकंड एलिमेंट्स थे ही इज फिक्सिंग कार हागा मोटर मुरम्मत कवी लाग्या देन द फिक्सिंग चुकुम देता वो जमुसरा मेन वर्ब देन और द मुंगला शोकरो छे द सब्जेक्ट सकार कवी यानी सब्जेक्ट चुकुम दे द मोटर कार द मुरम्मत कवी नो फिक्सिंग द दलता जमुसरा मेन वर्ब दे नेक्स्ट एग्जांपल वी प्ले क्रिकेट दलता उसका उका तलिशी दा प्ले दा जमुंगा मेन वर्ब देन और दा दलता एक्शन चुकुम फिजिकल एक्टिविटी दा फिजिकल एक्शन दे हागा शो कवी वी प्ले क्रिकेट मुंग द क्रिकेट लोबा कऊ नो दा हूँ उस द प्रेडिकेट सेकंड एलिमेंट्स दे पा दे सेंटेंस के नो याद छे मेन वर्ब दा डेर इम्पोर्टेंट दे और द मेन वर्ब ना अलावा जमुंगा सेंटेंस बा निमगड़ी भी ना मुकम्मला बवी नो मेन वर्ब पे जंदल दा डेर जरूरी दिन नेक्स्ट एलिमेंट दे ऑब्जेक्ट द प्रेडिकेट जमुंग सरा बल चुकुम एलिमेंट दे पर द्रयम नंबर हागा दे ऑब्जेक्ट
The person or thing that receive an action is called object. यानी हागा कस या हागा सिस कुम चे द सब्जेक्ट ना एक्शन रिसीव करी यानी पुकुम बंदे चे कार की पसादा लफ्ज़ों के हागला वयलिशी ऑब्जेक्ट My dear, who was object the hum dear important de au po object bande pohedal au the object pejandal da hum dear zururi di da the predicate zamung sara akhirane element de au da dear zururi din object the person or thing that receive an action is called object haga kas ya sis chekar pikigi hagala wayelishi object lakapa de example ke They play cricket. Hawai the cricket loba kavino dalta wo chukum the receiver of the action de from the subject haga de cricket. Yani cricket da zamung sara object de zaka che dalta pa cricket bande ob car pikigi min the cricket the receiver of an action de no dalta cricket object de au da the predicate part de. Next example he eats an apple. दलता पद एग्जाम्पल के चुकुम ऑब्जेक्ट ते हागा दे एप्पल जका चे दा एप्पल दा रिसीवर ऑफ एन एक्शन दे यानी पदा एप्पल बांधे कार की एप्पल खड़ाशी दा ही दा सब्जेक्ट चुकुम दे दा प एप्पल बांधे कार कविनो दा ऑब्जेक्ट चुकुम एप्पल दे दा द सब्जेक्ट ही ना दा एक्शन रिसीव कविन दा उस प्रेडिकेट के जमुन सरा द ऑब्जेक्ट दे आओ दा The sentence yo mohem parts the he eats an apple haga mana khuri au pade sentence ke chukum object de haga de apple os zamung the nanane video topic construction of sentence. My dear was umid karam ke tasuba the construction of sentence chukum parts thi au kum elements thi pahare bande ba pohashi hoy zama the YouTube channel